ਕੰਗੜਾ ਨੌਤ ਦੇ ਬਿਆਨ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਹਰੇਕ ਸਿਆਸੀ ਲੀਡਰਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੱਖੋ-ਵੱਖਰੀਆਂ ਸਲਾਹਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਨੇ ਕਿਸੇ ਦੇ ਵੱਲੋਂ ਆਖਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਭਾਜਪਾ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕੰਗੜਾ ਨੌਤ ਨੂੰ ਆਪਣੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੱਢ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਜੇਕਰ ਕੱਢਣਾ ਨਹੀਂ ਤਾਂ ਸਸਪੈਂਡ ਕਰ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤੇ ਕਿਸੇ ਦੇ ਵੱਲੋਂ ਆਖਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਸ ਉੱਪਰ ਐਨਐਸਐ ਲਗਾ ਕੇ ਇਸ ਨੂੰ ਡਿਬਰੂਗੜ੍ਹ ਜੇਲ੍ਹ ਦੇ ਵਿੱਚ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤੇ ਹੁਣ ਇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਪੰਜਾਬ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਅਤੇ ਲੁਧਿਆਣਾ ਤੋਂ लोकसभा मेंबर राजा मडिंग ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਸਿੱਖਾ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਨੂੰ ਸਲਾਹ ਦਿੱਤੀ ਹੈ ਕਿ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਗਨਾ ਰਣੋਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਐਫਆਈਆਰ ਦਰਜ ਕਰਕੇ ਇਸ ਨੂੰ ਅੰਦਰ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਪਰ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਨੂੰ ਮੈਂ ਸਵਾਲ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਚੁੱਪ ਕਿਉਂ ਨੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਲੱਗਦਾ ਕਿ ਪਹਿਲੇ ਤੋਂ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਕੋ ਕਗਨਾ ਰਣੋਤ ਕੇ ਉੱਪਰ ਇੱਕ ਐਫਆਈਆਰ ਦਰਜ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਔਰ ਐਫਆਈਆਰ ਦਰਜ ਕਰਕੇ ਉਸ ਨੂੰ ਪਕੜ ਕੇ ਅੰਦਰ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ जिस प्रकार से पहले तो पहले उन्होंने हमारी माताओं बहनों के खिलाफ हिंदी और पंजाबी माताओं बहनों के खिलाफ कहा कि ये तो कैरा पे लाए हुए हैं जो किसानी आंदोलन में बैठी थी फिर उन्होंने कहा कि किसानी आंदोलन के अंदर रेप हुए बॉम्बे में बैठी आदनी कंगना रनौत ये इस प्रकार से बयान देती है फिर उन्होंने इमरजेंसी मूवी में क्या, क्या क्या कहा क्या नहीं क्या मैं तो पहले कहता हूं कि ये बीजेपी द्वारा तैयार की गई हुई स्क्रिप्ट है और उस स्क्रिप्ट के ऊपर उस कहानी के ऊपर कंगना रघुनाथ ने काम किया है लेकिन पंजाब सरकार दर्शक बन के देख रही है ये पंजाब के मुख्यमंत्री साहब को इसको बैन तो करना ही चाहिए एफआईआर दर्ज करके कंगना रनौत को पकड़ के अंदर देना चाहिए ताकि इसके बाद कोई जरूरत ना करे इस प्रकार के कार्य और काम करने की और हमारे किसान भाइयों और मेरी माताओं बहनों के खिलाफ इस तरीके की शब्द आप देखते थे अरे भाई नहीं लेना देना तो सस्पेंड कर दीजिए आप आपकी पहले भी उन्होंने कहा था एमपी बनने से पहले कहा था कि किराए पे लाए गए वो लोग हैं हैं अब जो माताएं देने हैं, जो माताएं आंदोलन पे उसके बाद टिकट दिया गया ना क्योंकि वो राहुल जी को भी कभी कभी ऐसा कहती कि राहुल गांधी नशा करते हैं ये सारी की सारी जो इसके पीछे बीजेपी है और पता नहीं पंजाब सरकार इसके ऊपर चुप्पी क्यों साधी हुई है पता नहीं भगवंत मान जी चुप क्यों है इसके ऊपर हमारी मांग है कि यह कार्रवाई करनी चाहिए